जी, मुबारखां। एह् बेल्ला बड़भागा। अज्ज 22 दिसंबर, डोगरी मान्यता दिवस। इस ध्याड़े दियां सारें गी रज्जियै बड़ियां बड़ियां मुबारखां। डुग्गर प्रदेश दे इक इक परिवार गी मुबारखां। देश विदेश च रौह्ने आह्ले मां डोगरी दे लाडले पुत्तर परिवार, उ'नेंगी मुबारखां। एह् ध्याड़ा डोगरी मान्यता दिवस ते ओह्दे कन्नै कन्नै महाउत्सव जेह्ड़ा जीजीएम साइंस कालेज दे बेह्ड़े च एह् रौनक लग्गी दी। जम्मू कश्मीर लद्दाख लीड पासेआ स्वदेशी स्वावलंबन ते संस्कृति, एह् साढ़े आस्तै बड़ी बड्डी गल्ल ऐ। वाह! वाह भी वाह! जी, मेरा सारें गी प्रणाम। इस अज्ज दी संध्या दा ते सारें गी मुबारखां। गल्ल एह् ऐ जी, मिगी नचदे साल 44-45 होई गे। जदूं नौमीं पढ़दा हा ते नच्चन लग्गेआ हा ते मसां हून यूनिवर्सिटी पुज्जेआ। मेरी उम्र एह् आखदी कि बाबा राम जी, यूनिवर्सिटी च एडमिशन लेई लैओ, कुसै सब्जैक्ट दी मास्टरी होर करी लैओ, की जे अजें रब्ब दी किरपा ऐ। आहा, एह् बेह्ड़ा रौंगला झोंगरा ते सज्जा दा बस्सा दा। आहा, अपनी अपनी जगह अपनी हाजरी लाई ओड़ो, की जे एह् ध्याड़ा कल्ल निं आना। जी, मेरे ख्याल ताली बजाई ओड़नी चाहिदी। अस डोगरे, डोगरा देस साढ़ा। आहा। अस डोगरे, डोगरा देस साढ़ा, डोगरी मिट्ठी जबान साढ़ी ते डोगरा भेस साढ़ा। आहा, धन धन मां बोली डोगरी। अस डोगरे, डोगरा देस साढ़ा, डोगरी मिट्ठी शैल जबान साढ़ी। ते डोगरा भेस साढ़ा। मिगी बड़ा प्यारा ओ लगदा ओह्दे कंढै कंढै रावी पेई बगदी। कंढै कंढै रावी पेई बगदी। ओह्दे कंढै कंढै तौह् पेई बगदी। कंढै कंढै तौह् पेई बगदी। उत्थै जीने दा शैल नजारा। चलो, चलो सुद्धमहादेव चनैनी पर मंडल उत्तरबैह्नी। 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 उत्थै निक्के बड्डे, उत्थै निक्के बड्डे कुड्ड लाई नचदे। निक्के बड्डे कुड्ड लाई नचदे। फिरी नचदा डुग्गर सारा। अखियां दा तारा। अखियां दा तारा। साढ़ा डुग्गर देश प्यारा, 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 साढ़ा डुग्गर देश प्यारा। बोल सच्चे दरबार की जय। जी, अज्ज दे ध्याड़े दियां डोगरी मान्यता दिवस सारें गी रज्जी मुबारखां, परिवारें गी रज्जी मुबारखां, कलाकारें गी रज्जी मुबारखां, साहित्यकारें गी मुबारखां, देश विदेश बैठे दे कन्नै बार्डरै पर जेह्ड़े भारत मां दे लाल प्यारे राखी करा करदे, उ'नेंगी बी रज्जी मुबारखां। आओ, बेटी गी मता पढ़ाई लैचै, नशे गी दूर नसाई लैचै ते अपने नौजवान बच्चें गी खेल कूद कन्नै जोड़ियै विकसित भारत दा सपना जेह्ड़ा हा, उसगी साकार करी लैचै। जय डुग्गर, जय मां बोली डोगरी। बहुत बहुत धन्यवाद। एह् जेह्ड़ी कुतै रौनकां लाई ओड़ी ऐ, हैं? इं'दे इक बड़ा इक शब्द न, असें रौनकां लाई ओड़ियां। पद्म श्री रुमालो राम जी बीते फरवरी में हम लोग बेंगलोर जाना हुआ था, तो श्री श्री रविशंकर जी के आश्रम में बड़े सौभाग्य से इनको वहां पर भी सम्मानित किया गया था स्वामी जी ने। तो ये भी हम सबके लिए, जम्मू वासियों के लिए बहुत बहुत एक सम्मान का विषय है। श्री श्री रविशंकर जी और अपने परम पूजनीय डॉक्टर हेडगवार जी के जो पद चिन्ह पर चलने वाले अपने सरसंघचालक जी का भी सम्मान इनको मिला। अब मैं जो इस पूरे 2 दिन से जो कवरेज कर रहे हैं,